नित्य आणि निमित्ते, नित्य म्हणजे दरवर्षी आपण रामराव बापूर सप्ताह कराचा म्हणजे वो नित्य नी मेरा बघो। एक निमित्त छ। निमित्त म्हणजे काई छ, कोनी दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा। हमारो आबाल माऊली के दिनो, ये देहेरो भरोसो छेनी, ये जीवनेरो विश्वास छेई। कुणसे दन काई वे जावच को, हाई आज कैलासवासी मोतीराम देवजी राठोड। आता छकच बोलो। अरे मी उठलो तेव्हा काय झालं बाबा तुला? Hello, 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 hello. हा, बस, बस। वा, वा। त्याला हातच लावू नको आता। हा, तो देखो भाइयो। वा। दी सुपुत्र आणि एक बेटी, असे थाटे माटेरो परिवार सजा नाको, पण परिवार सजाताणी भाइयो दुःखेन सामील व्हेणूच लागत, सेन फेरच गरज छ। करताणी म कूचू। Hello, hello, hello. हा, तो अतराज बोलतानी ना हमार केरवाडी वाळो उत्तम महाराज, वसोज हमारो नामदेव महाराज, अन यूट्यूब वाळेन काई है, काई कम पडगो को बेना मना। अरे नुसता उभो कर मेरे किशन बापू, काई तो कर यूट्यूब पर। करो, करो, चालू। हेलो। हा, तो देखो भैया, म अतराज केतो यो, वसोज हमारो फलाटवाडी पर राम महाराज, ऊ बी आमेलो छ बिचारो भजनेन। तो ठीक छ, एन कत जत भावभक्तीरो जिवाळो छ, वत साधू संतेरो मेळावो छ। आता काहीतरी जिवाळा येतो, हमारो बापू काहीतरी पुण्यवान वेतो बी आव। असे थाटे माटेती कार्यक्रम सजा नाके कतेर पकेरूर नाही कतावगे माणस। आय ओन बी पुण्य चावच, पुण्य मरजाय पर दिखावच। मनक्या जीवतो रे देस्तानी पुण्यरो काही कळेनी। मनक्या मरजाय रे बाद में कळच, ओर हाल कु वेगे, ओर दशा कु वेगी, कार्यक्रम कु हेरे। अतरा ओर सद्गुणी एक विचारी, एक मती बालबच्चा, फार सुपुत्र आचे वेते करतानी कार्यक्रम बी आचो शेवट किदे। तो अतराज बोलतो हे तो मार जे चार शब्द छ, मी सुरुवात करू छु। देखो भैया, आपण जगदंबा याडी श्री सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। कोनी को? सेवालाल महाराजेन जन्मेन लाई। करतानी ना आपण सेवालाल महाराजेन भजन सुद्धा करेरो ऊ शिकाई। अरे भाटामा आवाज आवच भाटामा। आणि ओपर भजन गावच म्हणजे ही कर्तबगारी जगदंबा याडीरी व्यक्ती। आपणे सेवकेना, आपणे ना धडा शिकाय वासच कोम भाटा पर भजन बोलेन लगाडी बियाव। धोडीरो शिरा बनायन लगाडी, हाई शक्ती केरी हेती, ओ याडीरी हेती करन ओरो नाम लेणु आज गरजेर छ, गरजेर छ। गणराज मारो मिठो करजो आवाज राम। गणराज मारो मिठो करजो। प्रभु हजारे मारो मिठो। देखो, याने केच, आधी घ्यावे गण पुन्हा करावे भजन। वा, वा, वा। आपण गणपती जो कोण दी शब्द मा नाम लिहायचं, ओ गणपतीन वंदन करेर छ। अरे पेरणी पोथी पुराण, वेद शास्त्र, संत मंत ऋषी मुनी सुद्धा ओर नाम ले बिना गाथा पुराण वाचेन अधिकार छेनी। पेरणी खेत फेरेन अधिकार छेनी। पोळार बोत फेरेन अधिकार छेनी। हरेक वातेन कोण वाया तिजेमा सुद्धा ओर नाम लेणो हाई गरजेरो छ। कारण का आयो विघ्न दूर लगावच, विघ्न आपणे कार्यमा आय देनी, हमारे कार्यमा विघ्न मत आय दे भगवंता, करन तोन हाक मारा, करन तोन। तू तो आये सुने गण। घडी घडी याद करू तो नाम। धको बेगोरा मारो भीजो कर रो। जनराज मारो भीजो कर रो। आओ, चार वाडी की दो चार खानिया। ओ माए रे पराणिया। धको दे रे, वारो मीठो। जना राजा रे, वारो मीठो। आओ, जरा बुद्धि लागे था जरा रे। मारे माने मा शांति रे वालो। प्रभु आजो रे मारो मीठो। भला राजा रे मारो। आ, देखो भैया, असो गणपती छ। वाह। गण्या, गण्या, गणपती काम लागू दे सुद मती, हमेन सुद गतीर वाट वता भगवंता। वा, वा। करन तोन हम वेळो वेळ हाक मारा तारे। हा, वा। रिद्धी सिद्धी तारे कन छ। 64 कला छ, ओमा 64 कला मारी एखांदी जर कला हमनेन देना को। वा, वा, वा। ओ कला पर हम ज कोण दैवखोरी वे जाया, हा। बुद्धिवान वे जाया, वा। हम ज्ञानी वे जाया, बरोबर। हम आछे विचारिक बन जाया। वा, वा, वा। करे ताली हाक मारू तो नाम। कुछ वेळ से सुने रो गाना। ले बाजा रे मारो मीठो घर रे। गेला राजा रे मारो मीठो घर रे। आ दास केरो तो न घडी घडी। माया झाडे मामारी गाडी। नको दे दे रे मारो मीठो। गेला राजा राव मारो मीठो। आओ दास केरो तो न घडी घडी। बोल बोला। माया सागरे मारू गाडी। नको दे दो राव मारो मीठो। गेला राजा राव मारो मीठो। देखो भैयो, गणराज रे मारो मीठो कर जो आवाज लाइट फिर कमी करो। हे को कमी जास्त पिको हे जारो छ। जरा वो तो जरा बेस को बेटा। वा, वा, वा। हा, थोडा बेस, आजच कार्यक्रम छ, कार्यक्रम होतो 25 मिनिट करजो। वा, वा। Hello, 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 hello. अरे, वन एक बार के दिन तो जरा कुछ बेस करन। Hello, hello. हा, तो देखो भैया, वा, वा। करता आपणेन केर छ भगवंता। हा। हाई साबित सद्बुद्धी तारे कंती मळच। मळच रे वा। तू ज सद्बुद्धी हमनेन द्यायची। वा, वा। करताणीन तोन आज हाक मारे गरज छ ना, हम हाक माराचा। वा, वा, वा। काई के छोरा? हा। राम नाम भजो भजनो रे। राम नाम भजो भजनो रे। नाशिवंत देह, नाशिवंत देह पाविले नाणू राम। राम नाम भजो भजनो रे। नाशिवंत भजलो भजणू रे। वा, वा। नाशिवंत देह, नाशिवंत देह कामी लगाणू। हा। ए नाशिवंत देह कामी लगाय करता भियाव, आपण ई राम नाम आवडीने भावे, हरिनाम घेशी तुझ चिंत त्याशी सर्वाय साहेब। वा, वा, वा। हॅलो, आला का? बरं झालं। जरा थोडं, थोडं। हॅलो, कमी जास्त वाले हो। हा, हा, चालू द्या। मी आधी म्हातारा माणूस, मजा जरा अशी लावा तसं वाले। हा। Hello, hello, Ram Ram. Hello. देख, वा, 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 वा। वा। आबर क्षमा गो बिचारो। हा, वा, चालेल। हा, राम नाम भजो ओजी भजणू रे, हाई नाशिवंत देह कामी लगाणू। हा, वा, हा, वा। ई नाशिवंत देह जाणार सकाळ, ऐसे खातो काळ, सावधान। वा। एन काळ खायवाळो छ। एक दाड काळ खावाळो छ करतानी भियाव। हाव। ए दहेन जकोण काई छ, हा। काळ खावाळो छ। कारण हाई कामी लगाय सारू नाम छ, नाम। एनी कमेलेच आवडीने भावे, हरिनाम घेशी तुझ चिंता त्याशी सर्वाये। वा, वा। नका खेद करू कोण्या गोष्टीचा, पती तो पत्नीचा जाण तैसे। वा। आपणे घरेम सुख दुःख जर भे लगो, वा, वा। आपणी बाई माणसेरो, हा। तो घोर केन लागच ओर मालकेन। वा। एन कत ले जाणो, कुणसे जाण्या कन दकावणो, कुणसे डॉक्टरे कन जाणो, कत इलाज हिये, येरो कत तोडगा निकळिये। वा, वा, वा। जो आपणो मालक कुणसो भगवंत आहे, भक्तेर काळजी करच, आपणे संकट जर आवो तो येरो संकट कु निवारण करणो। वा, हाई वा। ओन कळच, ओन जय। कारण मग कुछ राम नाम भजे भजन रे। हरे नाम भिया भजन रे। हा, देखो भिया, ये तांडेमा खूप दाड वेगे म आमेलो सूं। वा, वा, वा। कारण का आपणो रामराव बापूरो नेम लेते ते। वा, मार जे येर मनक्या छ वय, वो मनसे वळखते हिये। हा। आबे तरुण छावरून काई वळख कतरो, गुलाब महाराज कतरो, कोण कतरो, काई। हा, हा, चालेल। फक्त मोबाईल पर पबजी देखू करे लागा दे वेंडे गे भियाव, भजने पूजनेर केन घोर रेगोच। छेनी, छेनी। आबे भजन पूजन कतो। अरे पण भजन पूजन कशासाठी? या माणसामध्ये माणुसकी येण्यासाठी, बाकी काही मिळे नाही भेना। हा। हे मनक्यावन माणुसकी आवे करतानी भजन छ ई, भजन करतानी म काई कूचू। राम नाम रतनेर खान, जसो परिसा लागलो खांडेदान। भले कोई जा, कोई जा रे जाणो रे। शाबास। नाशिवंत देह कामी रे। राम नाम दादा भले भजन रे। Hello, hello. हा, अब एक दिंडी आईच, हमार ब्रह्मपुरी मोहन महाराज, ओर साथोसाथ वनूर झिलकरी साबित जेवणे यो डिग्री आणून जेवण करो साबित। धोंडराम। हा, तो देखो भैया, हमारो भाविक भक्त ब्रह्मपुरी वाळो बी भजन करी आवगो छ। वा, वा। अरे ठीक छ, दी चार दिंडी वेगी छ। हा। काई कानी पण बाका वेगो। हा, हा। रेणो हात बार 1 ते 4, वो काईतरी हमारो बापूरो पुण्य वेतो। वा, वा, वा। न करिता सायास करी सर्व काम। वा, कजो वा। न सायास करता बी माणस बिचारे आवरे छ। खरं वा। हिशोब आचो आचो लागरो छ। वा, वा, वा। और नशिबेन हमारो अंकुश महाराज बी यूट्यूब लियाये छ। वा, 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 वा। फार काम सुंदर छ भातरो। करताणी म काई कूचू। राम नाम भजे भजन रे, नासी होता, नासी होता पापी लेवा। देवा नाम बापू भजे भजन रे। थोडा धनेरो आहे जीवन। 84 रे फेरा फरण। नट मारो कोडी माया जणू रे। नाशिवंत पाविले। हरि नाम भजे भजन रे। वा रे हीरा वा। हा, हा, देखो भैया, नाशिवंत देह कामी लगाडे सारू, वा, वा। राम नाम हाई सोपा छ। महाराज जरा भजनेन गाठेर छ मारी। कोनी की? हा, वा। वो गाठे सताव छ। सताव, हा, सताव। हा, सताव, सताव। हा। एक दिवळा हेगो की गाठे निकळे आव छ। हा। हा, पछ वोरे करता हरि नाम भजो भजणू रे। ई नाशिवंत देह कामी लगाणू, नाशिवंत देह छ ना काई? वा, वा, वा। चार दाड हंगोळी मत करो। हा। घरेर बेटा कन आईनी, डोकरा वास माररोच कच। डोकरी आईनी, आईनी। छोरी आईनी, छोरी तो यार। समधी सगासेण कोई आईनी, हा। डोकरा घणो वास माररोच, घणमेतीज बोललो। हा। घणमेतीज लेलो। काई छन काई नी कोई रांगी पाप हमने काई मालम छेनी कुणसो दुखणो सको। वा, वा। लाग जाय करन वो। तम येमा दिटी कोनी काई लारे। ओ। हा, करुणा रे माई। अरे, घरेरोई बेटा नोकरीन येतो, बेटा तू परत रे रे, एवढी मत आजो। एवढी घणो खासी खोकला चालरो छ। वा, वा। याडे मन बी खासी आवरी छ, मन बी घणो ई वेरो छ सळे काम। आव काई घरना नोकरीन जरी येतो याडी कोनी रे बेटा तो न, खबरदार छे एवढी आ मत आजो। स्वतःरी याडी बेटान परत रेजो क, वा। पछ कशेरो असो मायाजाळ छ भिया। हा। येने के मेले छ, नको नको मना गुंतू मायाजाळी। आबज हमारो माऊली भजन किदो। वा। नको नको मना गुंतू मायाजाळी। काळ येतो पुढे ग्रासावया, आपण काळ खायने चलावच। वा। जरी करता भैया, ये मायाजाळेम गुतारेचा। केरी कोई छो एकादी भावलीरो खेळ रच, भावलीरो। वा। ओ भावलीर खेळ नानक्या नानक्या छिचार दे घरकोला करकन रमच, भावली लाकडीरी करकन रमच। वा, वा। सारी दन रमच, रमन रमन कटाळा आवगो तो होतच फेक दच, हा। अन घरन डगर जाच। वसो आपणो खेळ छ भिया। जेरे करता आपण ए खेळेरे माई छा, ए प्रपंचमा केरी कोई छे रे बापू। आपण जर कमाई करन लाया, चार पिसा जर लाया तो घरेर बाई कच पाणी पी पाणी। हा। हा, हारगन आवगो, पाणी पी पाणी कच। हा। कोण घरेर बाई। अन आपण एकादी पत्ता रमन कती, कती दारू पी, कती काई करन घाल्यानी, हिजडा आवगो घरन। हिजडा आवगो, अतरा पिसा लेगो तो लगेच हाईच को आचो करे प यूं होच, वाईट करे प यूं होच भिया। जेरी करता म काई कूचू, हरी नाम भजो भजणू रे, नाशिवंत देह कामी लगाणो, आपण जर कामी लगारी विये, हाईच वेळ छ, हाईच। देखो हमारो मोतीराम भिया चलेगो रे, सारी नाशिवंत देह जाणार सकळ, पण लारे तो वो सजावट करगो, सजावट वेगो कार्यक्रम वरो। दी चार दिंडी आवणो, असो कार्यक्रम थाटेती वेणो, ई म्हणजे उनी बी पुण्य इच्छा। वा। आपण मर जाय जना कत छिचार रस को आपण, कत बोडी को, कत बेटा को, कत मर जावाचा को, हानच भजनेम जातानी कती पटराचा को कर कर करते, कना दी तीन दाड़े बाद ले जाय तो ले जाय कोई घरन। हा। ध्यान करे प, ओई तांडेवाळ ले जाय आतेर। असो गडगड छ रे नसीबेन। हा। पण काई छ को नसीबेरो लिखाण, कभी नहीं चुका। हा। ओरे करता म काई कूचू। हा। संतेरी महिमा रे गोराई, पारसमणी लोखंड सोनो बणाई रे। संतेरी महिमा रे गोराई रे। पारसमणी लोखंड सोनो बणाई रे। संतेरी महिमा रे गोराई, पारसमणी लोखंड सोनो बणाई रे। हा, देखो भाई, संतेरी महिमा रघुराई, पारसमणी लोखंड सोनो बनाई। वा, वा, वा। म काई कूछू? भाऊ, 15 मिनिट टाइम रही तुझी। ए तांडेरे माई भजन करी हमने न जकोण शंकर वेतो, पोलिसेम लागो लगो। वो मारे येऊंगाती वात शिको। अन दुसरी वात, आपणो उल्हास महाराज बी भजन आचे किदे, आचेरी भजने आचेच बरं काई। पण आप जागे कोनी विये वो, कधी तरी डगरगे विये। पण उल्हास कजको काई भजन बोल, पण काई किया? अरे नामदेव आवगो काई तो। दे हमार चव्हाणेन गमच पडेनी। हा। बिचारा आवगो काई काई। निरप लागो फोन। अच्छा, अच्छा, अच्छा। बाका, हमारो तो काईतरी पुण्य केणो। हा, अतरा 5 मिनिट काई। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी। संतेरी महिमा रघुराई। नारद पारीसे समान। जन भिडो वाली लोखंडेन। संतेरो गुण जको भाई, पारसमणी लोखंड सोनो। संतेरी महिमा रघुराई, पारसमणी लोखंड सोनो। देखो भैया, संगतीरो परिणाम असो रच। वा, वा, वा। एकांदी चोरी करेवाळे कन तो आटेक जाड जान बेसनी, गचप गचप खिसो खतरेरो बी तोन कळ जाव। हा। ई कुण देखो होतो, एवढी काई वेरोच। वा। असो कोण गचप गचप खिसो खतरेरो बी शिकलेची। हा। आणि एकांदी चाड बुटल्या कन जाय द। जाय द। तू ढेर कतराई शाहू र। हा। ओर कन आटक दाड र। र। ओरी वाते तोन कळेन लग जावच। कळ जाव। पण वाईट जो कोण शिकणू लागेनी, हा। आची वातेन शिकणू लागच। खरं वात। आची वाते शिके सारू गुरु कोण लागच। हा। आणि बगुर गुरुरो खराबी वाते शिकलं। हा। कोनी? हा। पण आपणे नानक्या नानक्या भेटते। वा, वा, वा। आपण रमते ते। रमते ते कोनी आपण? हा बा। पछ आपण जो कोण वाया करली दे। हा। पछ आपण बालबच्चा वेगे। संसार करे। संसार करेरो काई आपण कोई शिकाय का आपण आपोआप शिकिये? आपोआप। ये वाईट वाते आपोआप शिकला था। हा बा। आची वातेन शिकाणू लागत। हा बा। जेरे करता वाईट कोण किदो वाल्या कोळीन, ओन रज धूळ केर लागी, नारद स्वामीर भियाव। हा बा। रज धूळ लागते बरोबर ओरो डिले मारो से नाहीसे वेगो, नाहीसे जम। शतकोटी लेखो रामायण। ताणी तोन मा वाचेन। ताणी मळगी मलाई, पारसमणी लोखंड। माधुरी महिमा रघुराई, पारसमणी। हो, देखो भैया, आपणा पाप कतरा को रे, जरा जरा पापी। हा। वाल्या कोळी पण कतरा पाप येतो। वा, वा, वा। सात रांगणे नुसता खडाती भरमे लोक वागडा। ओई खडा केवडा केवडा, आवडा आवडा खडा कोनी। हा। राईर खडा आवडा आवडा। पण माणस कतरा मारो ये। ओर पण सोनू सानो कतरा दिये। केने केने लूट मेलो ये। केरो केरो घर भर मेलो ये। केरो घर बुडा मेलो ये, केरो ओस पाड मेलो ये। पण असो भियाव, आपण प्रकृती आजचा भगवंता की असो पापी रेतानी संतेर रजधुळेती जो कोण ओरो पाप नाहीसे वेगोच। जो आपण जर संतेर रजधुळ जर लाग जाय और नेहमी नेहमी जर आपण ओर संगतेमा जर रिया आणि ओर रजधुळ जर आपणे लाग जाय तो आपण सुद्धा नाहीसे वे जाय। कारण म काई कूछू। वा, वा, वा। चालेल। जत भाव भगतीरो जिवाळो छ, वत साधू संतेरो मेळो छ। भगतीरो जिवाळो छ, वत जत भाव भगतीरो जिवाळो छ, वत भाव तो भगती छ दोई। भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा. ज्याने भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा. भक्तीरो जे जिव्हाळो लागो छ नी माणसेन, ओर आवडा भाग्यवान कोई छेई बेना। छेनी, छेनी। नकटो र, आंधळो र, काळो र, बेरो र, कसोई रो, ओर पगेम जर मातो आपण टेक लिदे, बस, आपलो उद्धार है। आपलो उद्धार वे जावच। पण वसो विश्वास चावच। आपण पगू पडते पडते येगळो जर काई केव कर्या, ई काई भक्तिवान छ काई, एर कन छच काई, असो काई जर किया भ्याव तो आपणेन उलटो पाप लागच रे। ओरे करता म काई कूचू। भगती मा पडो रो रसम। धुंडे सारू मत घड भगासम। रामा नामा भक्ती सारू खारो छा होता। सत भाव भगती रो जिव्हाळो छे होता। हा, देखो यो। अबे तरुण छावरून मालम कोनी वे, कारण का मार टाइम जनाच वेगी ती। हा। मन कळ जावच की टाइम आपण कतरी चावच, कतरा वेगी छ। हा, तो मग गुलाब महाराज उजना तांडेरो, पेमा नाईक तांडा, मारो मोबाईल नंबर 9764909128। कारण का जनाती काई मोबाईल निकळी जना ई नंबर तन्नारो छू मग। गमाग बिगी तो ऊज नंबर। गरखाणे न भैया, मात्राच बोलतानी थांब जायवाळ छू, बक्कळ संत आमेले छ, बक्कळ आचे आचे विचार मांडेवाळ छ। वने आंग लहान लेकराचे बोबडे बोल, आई वडील करती नवल। वा, वा, वा। जो भिया मोनर नवल करेवाळो मनक्या छू। वने आंग काई बोलेवाळ छू। ऋषी मुनी तुझे रे वाण। करताणी उदरावी। जाणू लाग झाडी डोंगरे माव। भगतेन तार देवा भोळो सेवक। सत भाव भगती रो जिव्हाळो सेवक। हा, देखो भैया, आपणो टाइम समाप्त वेगो छ, नामदेव आबा हो। तू सनात जर आय हतो, तो थोडा उजी काय रे सुटतो। दात पड गे। हा, तो मारा टाइम संपगो छ, कारण का बेस कजे टाइम ना आया, जेणो भिया म अबे ताणे वो टाइम आया कोनती जेणो। हा, तो। हा, महाराजेन आयो भेट छ। आणि आबा जो कोणी हाई राऊंड जो कोणी बरोबर ह्यो कोणी पेलो 20 मिनिटेरो चान्स।